नमस्कार, सुप्रभात, जय जोहार संगवारी हो, कैसे हो? आशा है, उम्मीद है आप मन मस्त हो और स्वागत है आज के हमारे एक नवा ब्लॉग वीडियो में। और बताओ संगवारी हो, आप मन डहान चिपरा बीमारी हा कैसे है, कि कंट्रोल में है कि का है? और हमर डहान तो चश्मा पहिना तेखर मतलब होए नहीं है भाई मोला, ठीक है। मैं रायपुर ले आए हूँ तब पहिने हूँ, ठीक है। त मतलब गाँव आए पड़ गे संगवारी हो, तेखर सेती मतलब आए हन। तो आप मन बताओ कमेंट में, आप मन डहार कंट्रोल में है कि का है? हमर डहान तो सब स्वस्थ मस्त हन। ती दाऊ बैठे आज स्कूल नहीं गए है, ती हमर दाई तक आज काम बुता में नहीं गए है, ती हमर मैडम खड़े है। जय जोहार संगवारी हो। जय जोहार कहाथे, कमेंट में बताओ। बाहर गणेश भगवान बने हे, आओ दिखात हूँ आप मन ला। गणेश। त बड़ जोरों से चले हे संगवारी हो अभी गणेश भगवान के पुट्टी। एमा मतलब एहे कर डरे हे, दे का हे रे दाऊ, एहे पुट्टी किथे। और गणेश भगवान बनत हे अभी, अउ बचे हे कतना दिन। त एला बनाए हे हमर मूर्तिकार। जय जोहार छत्तीसगढ़ संगवारी हो। जय जोहार कहाथे। ते बनाए हे मूर्तिकार प्रजापति का कहिथे तइसने जबरदस्त। बताओ संगवारी हो कमेंट में, और कलर होए के बाद देखबो, ठीक है। दे हमर तुलसी चौरा मस्त भग भग ले जागे हे, फेर अब बरसात में उकल गे गा ओदे। पीछे कर दो उकल गे। कामा? सिरकेट में? सब रही दादा, हर साल वैसे छाप छाप के रखथन माटी में, बरसात के दिन में तहन धोवा देथे सब। माटी में छापबे त पानी बरसात में निकल जाथे। तो ठीक है संगवारी हो, बने रहो आज के हमारे एक नवा ब्लॉग वीडियो में और बने रहो। ये हमर मैडम चश्मा पहने त ये। कैसे दिखा? का मोहनी तैं डारे मोला प्यार हो गे ना। हाँ। अउ ये बने दिख रहा है। बताओ संगवारी, चश्मा में कैसे दिखत? एक ठन डंडा धर लेता है, ऐसे ऐसे आवे। जब ले मिले तैं राजा जिनगी बहार हो गे ना। जब खोल ले, खुलत तक नहीं दादा, तारा तक नहीं खोल सकत। काम बूता करथों रानी मिस्त्री के संग मा, बढ़िया बढ़िया कपड़ा लत्ता नइ हे मोरे तन मा। ये हमर संगवारी हो, ये हरे दहेज के आहे, ये हरे दहेज के और ये हरे गा, और ये टीवी नो हरे, वो टीवी हरे। अदे, अदे टीवी माढ़े तेन, अउ ये हरे। पलंग हरे का? और ये पलंग हरे, दहेज के हरे ना वो? हवा पानी भरे? के रुपया लगाई दाऊ? के रुपया लगाई निर्मल? अरे, नरियल ला। 16। अमर डर भी। देख, आराम से चल। के ठन मंगाइसे? सात। ज्यादा लेके जाओ, बने बने देख के चढ़ाही। के ठन चघाथे संगवारी हो? के ठन चघाथे हैं, बताहू बेलपत्ता ला, मैं नहीं जानहूँ आज तक के। शंकर भगवान तीर नहीं गया हूँ मैं, ज्यादा तीर नहीं। देख ना रे, के ठन हे। उपास हे गा, एखर भाभी हे त मंगइस हवय ना दाऊ। उसने पत्ता ल टोरथे, डारा ल नी टोरे ना। तोला कोन बताई डारा नी टोरे कहिके? हैं? चा होगे, ज्यादा मत टोर। अरे। ऊ ला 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 ला। गाड़ी चाहिए। देखो संगवारी, हमर गांव के गली में हर एक गली ह एहे हो गे हे, मतलब काय कहिथे, सीमेंटीकरण हे, मस्त चिखला उखला नहीं होय उहू तरफ। और बस एदे वाला गली बस हे, ए डहन ज़्यादा कोई आदमी नहीं रहय, अब घर द्वार बन गे रही, चालू करही त एहू डहन ला बनवाए के कोशिश करही हमर गांव के सियान मन ह। बाकी ये गली भी ठीक हे, और सब गली हे, एक आध दो ठो बस गली हे जेन ह का कहिथे, सीमेंटीकरण नहीं हवय, तहन सब ह हवय। अच्छा हे, विकास करे के नाम बताया जाए तो होथे हमर गांव में अच्छा खासा। आ गेन तोड़ के। संगवारी, मैं आप मन ल हमर गांव के छोटे से क्लिप दिखात हंव। ये हरे हमर गांव के दइहान, अभी तक के दिखाए नहीं रहे हंव आप मन ल, जो कि बहुत बड़े हे। और दइहान के जस्ट ओ पार स्कूल वगैरह हवय। स्कूल भी हमर गांव में पाँचवीं तक के ही हवय। स्कूल बहुत सारा हे, मतलब कक्षा हे, लेकिन सिर्फ 5 क्लास तक के हे। और मिडिल क्लास तक के होना चाहिए, मतलब आठवीं तक के। लेकिन आठवीं के लिए हमर गांव के लइका मन बाहर जाथे। क्या चल रहा है इधर? पानी भरा है। नल चलत संगवारी हो, भरत हे पानी। और अभी बज चुके हैं शाम के 5। और हमर घर चलत हे यहाँ दे गणेश भगवान के पुट्टी चलत हे। दू झन कारीगर आए हे। ए दे, का नाम है दाऊ तोर रे? ए दाऊ, तेरा क्या नाम है? ओम। ओम। अउ एखर? मिनेश। मिनेश। दोनों मूर्तिकार, ओखर हाथ टूट गे का? अउ। कैसे? ओ रचात रही। अरे, पूरा पुट्टी चलत संगवारी हो, इखर मन के एक नंबर गणेश भगवान के। अउ काय काय कलर उधर धरे वहा दे, देखा। हाँ, दे पूरा कलर सतरंगी अठरंगी, पूरा 12 कलर हवय। यहाँ दे वेल रचाहू, कब रचाहू? सुखाही त। ते दरी कति बइठार हुए डहन तो हे हो गया रहा दे। पुराना हो गया हे डहन ह। इही डहन बइठाथे संगवारी हो, एदे में पहिली रखत रहिस हवय गणेश भगवान ला, अब पूरा वो हो गया हवय। वो काम बुता करत हन, पानी भरत हन अभी। खाए नहीं अस का कि कमेंट कर दिही तको, कोनो जोर से बोलत नहीं हे। तो जोर से बोलत हंव। हाँ। का बोलत हे? पानी भरत हन, तू बतात हंव। अउ? मांजे धोए परे। मांजे धोए नहीं दादा, अभी लेके दा। संगवारी, एदे का पेड़ हरय, कमेंट में बताहू। एला का, ये कुछ आयुर्वेदिक हरय हा, मतलब कुछ में काम आथे। का चीज के हरय, बताहू कमेंट में आप मन। क्या क्या बन रहा है और? संगवारी हो, देखा, सोमवार लास्ट हरे ना गा? त सेवई बनाही हमर घर। हमर घर पैना में भात चुरथे ना वो। सेमी सब्जी बनत हे, ओती केरा माढ़े हे। तो ठीक है संगवारी हो, वीडियो एंड यही पास करत हन। कैसे हो? अउ हमर चैनल में नवा हो त हाँ। वीडियो ला लाइक शेयर कर दू संगवारी हो। और सब्सक्राइब कर दू हो। सब्सक्राइब कर दू संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिलबो नवा वीडियो में नवा टॉपिक के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।